ने। आजू दिन चललई ने हे मरनिया अपनो दुआर रहीने। आज के राती मैया के चललई ने, आज दिन चललई ने मरनिया अपना दुआर रहीने। बुढ़िया ये चललई ने आजू दिन चललई ने हे मरनिया दुआर रहने। बुढ़िया ये चललई ने आजू दिन चललई ने हे मरनिया दुआर रहने। आज के राती मैया झुमलई रे, आज दिन झुमलई ने हे मरनिया अपनो दुआर रहने। बुढ़िया ये चललई ने आजू दिन चललई ने हे मरनिया अपनो दुआर रहने। बुढ़िया ये चललई ने आजू दिन चललई ने हे मरनिया अपनो दुआर। चले पुरस्कार की ओर। दानी दाता के नाम सुनिए आप। भगवान के दरबार में महेश्वर ऋषि स्थानीय रघुनाथपुर जदिया के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में शानदार 21 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी हेलो जी आए माता जी। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। माता जी अपने के द्वार पर हम बहुत देर से बैसल छिए। बेटा हाँ तुरंत भिक्षा भेज दिलिए रहने बेटा। माता जी। हाँ बाबू। हमर गुरु बाबा ए महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए। जोगी जी हो। हाँ माता जी। आई 12 बरस के बीच में बेटा। हाँ हम दरवाजा पर नहीं जाए छिए बाबू। जते कोई भीख भिखारी आबैये, हाँ जे कोई जोगी महात्मा आबैये, सबके भिक्षा हमर सुरखी नौरी दैये। माता जी गे। हाँ बेटा। जते जोगी आल है तो न तोरा द्वार पर। हाँ बाबू। सब जोगी नकली है तो। माता जी। हाँ बेटा। हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए। तू गोरखपुर के जोगी छो। हाँ माता जी। माता जी। हाँ बाबू। हे हमरे नाम विमल बैरागी लागैये। तोहर नाम विमल बैरागी छे बेटा। हाँ माता जी। और पिताजी के नाम गुरु गोरखनाथ लागैये। जोगी जी। हाँ एहि संसार में अगर केकरो बेटा के देखे छियै, कहै छियै हे मालिक, हे परमपिता, हे परमेश्वर, जे दुख बेटा हमरा बेटा के दिल हो मालिक, संसार में केकरो बेटा के नहीं दी हो। माता जी। हाँ जोगी जी। अब तो बहुत समयो भाग लिए। जोगी जी। हाँ तोर सान के माता जी। हाँ बेटा। की कहली कि केहन तोहर माय बाप चले रहल? पुरस्कार की ओर आप हैं। ओ, मेला कमेटी की तरफ से ओ, मेला कमेटी के सदस्य राजू कुमार, रोशन यादव, प्रमोद यादव, संतोष कुमार, सुभाष यादव, लक्ष्मण यादव, मुकेश यादव, बम बम यादव, पवन यादव, प्रिंस, आशीष कुमार, अश्मनी, पुष्प कुमार, शिवम, प्रशांत, रविंद्र एवं राजेश यादव जी की तरफ से मनोज कुमार एवं डॉक्टर शशि कुमार जी की तरफ से शानदार इस ठाकुर जी के चरण में, परमात्मा के चरण में शानदार 201 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत धन्यवाद। इन सभी के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। हाँ जी हो। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। हाँ। जोगी जी। हाँ माता जी। बेटा बड़ा छोट उम्र में जोगी बन गेल हो। माता जी गे। हाँ बाबू। की कहली? बड़ा छोट उम्र में जोगी बन गेल हो बेटा। माता जी। हाँ बाबू। केकरो अपन हाथ के लिखल रही है ओकरा चीर फाड़ के फेंक दिए। माता जी। हाँ बेटा। एगे विधना के लिखल मेटल नहीं जाइए। लेकिन एक बात कही जोगी जी। हाँ। तू लागल छो हमरे बेटा रहे। तोरा एक बेर कहलियो ने कि ये धरती पर गाय के पुत्र और my के पुत्र अनेक ही है। माता जी। हाँ बेटा। हम तोहर बेटा नहीं छियो। तो हमर बेटा नहीं छो। नहीं, एक बात बताबे। हाँ बाबू। कि तोहर बेटा के नाम की रही हो? जोगी जी। हाँ। भिक्षा ले बेटा दोसर दरवाजा जा। कथी ले हमरा बेटा के याद पारे छो बाबू? एक बेर नाम तो बता दे माता जी। हे हो जोगी जी। हाँ। अगर पूछे छो बेटा तो तोरा हम बता दे छियो। हमर बेटा ये धर्मराज बाबा के पंजियार ये बेटा। हाँ। हे हो धारा मई के चुक में ये चुक लई। हे हो धारा मई के चुक में चुक लई। बेटा के लई हो के लुलिया माता जी। हाँ बाबू। तोरा से हमें नाम पूछलियो ने की नाम छियो तोहर बेटा के? बेटा हमरा हाँ। बेटा के नाम ज्योति भक्तराज छे बाबू। ज्योति। हाँ बेटा। माता जी। हाँ बेटा। ये गांव के बगल में बरकाटा के धार छे। हाँ। माता जी गे। हाँ बाबू। जब उधार पार करे रही है नाव पर। हाँ। तो वे नाव पर ज्योति और जोगी एक के नाम से दोनों आदमी पार भेलिए रहे। बेटा तू हमरा दरवाजा तक चले हो, ज्योति कते रह गेले बेटा? एने सुनी ने हमें एलियो ई जदिया दिन घूम के। माता जी। हाँ बाबू। वो अभी लाल पट्टी दिस गलो ये। माता जी। हाँ जोगी जी। हम तोहर बेटा नहीं छियो। तुम्हार बेटा नहीं छो? नहीं माता जी। जोगी जी हो। हाँ। लेकिन एक बात कही छी, अगर हमारा बेटा रहते ही बाबू ऐ पोपीपुर नदग्राम में तोरा दोस्ती जरूर लगा देती है बेटा। माता जी। हाँ जोगी जी। जोगी बैरागी दोस्ती ने लगाबई है। ठीक छे बेटा, तू तो भिक्षा हमरा हाथ से ले के लायक नहीं छो हो, लेकिन तू एक सवेर से हमरा दरवाजा पर बैसल छो हो, तो चल तोरा हम भिक्षा अपना हाथ से दा दे। तू कहै छो हम असली जोगी छिए। माता जी हम हाँ बेटा। गोरखपुर नगर के असली जोगी छिए। ठीक छे बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू, चलू भिक्षा ले लियो। नहीं जब तोरा विश्वास नहीं है छो। लेकिन जोगी जी एक बात कही। हाँ। अपने अगर असली जोगी छिए हम माता तय माला जी जी के एक निर्गुण सुनाबू, भिक्षा लियो दोसर दरवाजा जियो बाबू। निर्गुण सुना देबो तब तो भिक्षा देबी ने। जरूर दा देबे बेटा। ठीक छै माताजी, अपने बैसियो हम निर्गुण सुना रहल छियै। जल्दी से सुनाबियो बेटा। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए अरे काथी ले जे धरती रे भैया, हकाथी ले समा। हकाथी ले जे गंगा बहैये, हकाथी ले रे भगवान बोलो भैया राम मेरा। राम राम सीताराम बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। कथिल जे धरती मैया, कथिल आसमान, कथिल जे धरती मैया, कथिल आसमान, कथिल जे गंगा बहैये, कथिल जे गंगा बहैये, कथिल भगवान बोलो भैया राम राम। राम राम सीताराम। बाबा हो विराजे यही गाम में। आहियन उपजैले धरती हे माता, बूंद गिरलय समान। चले पुरस्कार क्यों? धन उपजैले धरती हे माता, बूंद गिरलय समान। आप है भगवान के दरबार में स्थानीय रघुनाथपुर के रहने वाले पंकज पंकज बाबू वार्ड नंबर 2 के रहने वाले हैं। आइए इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अजूब जय धरती माता, बूंद गिरल आसमान, पाप धुवैले गंगा बहैये, अब धुआइल गंगा बहैये, दर्शन ले हो भगवान बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीताराम बाबा हो विराजे यह गाम में। राम राम सीताराम बाबा हो विराजे यही गाँव में। अरे घर में रोबे घर नीले भैया, बाहर में बुढ़िया माए। घर में रोवे घर नहीं हो भैया, बाहर में बुढ़िया माँ। सब बीच में गोर लागी आई, सब हम बीच में गोर लगी आई, माता के लागी आई गो। बोलो भैया राम राम, राम राम सीताराम। बेटा। अब तो अपने के निर्गुण सुना दिलिए ये। हाँ बेटा, बहुत बढ़िया निर्गुण गाबलो हो बाबू। ठीक छै बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बेटा। जल्दी से दियो माता जी। आहो लियबा में लियो बैरागी जी। खुशी माना से दी है गे माता जी। आहो मैया हाथ के भिक्षा न लियो। जोगिया के गे दाना के दी है। खुशी मन से लिहो हो भरता माता हाथ के भिक्षा न लियो। अत जाला दिस दी है गे मैया जोगिया के दाना ने गे दी। आहो लियबा में लियो माता मैया हाथ से भिक्षा न दुलारा। खुशी माना से दी है न माता जी। जोगिया के गे भिक्षा के दी है। अत जोगिया के जैसे गे मैया दोसरे के दुआ आहरा ने गे दी। अत जोगी यागे जैसे गे मैया दोसरो गे राजू। दुआर जनेरा। एक माना होई छै ए माता जी। हाँ बेटा। माता जी तोरा द्वार पर बहुत देर से बैसल रही है असरा लगा के बाबू कि माता जी एते और हमरा भिक्षा देते। भिक्षा नहीं गेले बेटा झोला में। माता जी हमर हाँ, बेटा। यसरा भवन भाग है। बेटा। हाँ। भिक्षा अपने के झोला में नहीं गेले बाबू। नहीं माता जी। एक आवश्यक सूचना है, ध्यान दीजिएगा। जितने भी गाड़ी वाले मेला में घूमने वाले हैं, सभी से गुजारिश है कि रोड पर जिनके जिनके भी गाड़ी है आप रोड से साइड कर ले। आवश्यक सूचना, ध्यान दीजिएगा। रोड पर जिसके भी गाड़ी है, मोटरसाइकिल हो या कोई भी गाड़ी, आप रोड से साइड कर ले। अगे ननकी गे, अगे हम जोगी जी के भिक्षा दे रहिए, के हमरा हाथ से छीन लेलकै? तू नहीं देखलियो? हम नहीं देखलिए। सही में नहीं देखली? अगे हम देखतिए तब ने जे के हमरा हाथ से भिक्षा लेलकै। ठेला करी नहीं तो। अगे क्या तू हमरा खेलकड़ी कहै छी गे? एगे तोरे पुतो ले के भागलो। के रे, दुल्हन गे? नहीं, तोर दादी। दुल्हन रह गे? नहीं गे, तोर दादी रियो। कहाँ छै दुल्हन गे? ए बे। ए दुल्हन छो हे? तोर दादी छियो। चिन्ही नहीं हम के छियो। ए। एगे आ? हमरा बुझायल रहल जो तोहर गोतनी छी। ए रे कोढ़िया, ए रे, तोरा मुँह में कुछो ना होइ छौ रे कोढ़िया रे। ए हे दुली, ए ना बता। हाँ माँ जी। आहे तुम जब जान लो जे माँ जी भिक्षा दे रहले ये, तू हमरा हाथ से भिक्षा छीन लेलो। माँ जी यो। हाँ। अपने चिन्हरिए से भिक्षा दे रही है माँ जी। केकरा? वो जोगी के। ओकरा एक सवेर से एक भोर से पूछलिए ये कि जोगी जी, तू लागे छो हमरे बेटा रहे। कल के नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छियो माँ। कहै छै, माँ जी। कते सुंदर से कहै छै हम बिमला बेमारी हाँ। बैरागी कहलको के बेमारी छियै। रे ए रे कोढ़िया, हम एते तोतराबै छियै रे? हम बेचारा के बीमारी किया कहबै रे? माँ जी, ए है जई बेटा के 9 महीना ओद्र में राखल हो। हाँ। 10वां मास जनम दिलहो। हाँ। भेटुआ से गाय दूध पी लेलहो। ब्रावो। अच्छे। चले, पुरस्कार क्यों हो? आप है भगवान के दरबार में समिति साहब, मेला मालिक है। जय कुमार। जय कुमार समिति साहब, इनके तरफ से बड़े शानदार, बड़े उदार दिल के साथ 102 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी राधा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। माँ जी। हाँ, बोला ने। आय वही बेटा के नहीं छीन पेलहो, अहाँ के बेटा हमर सामी छिए। आगे हमें 100 बेर पूछलिए कि जोगी जी, तू हमर बेटा छहो? कहलकै, गे माँ, अगर हम तोहर बेटा रहतियो त एहि रूपरेखा से हम तोरा कर की करे जतियो? माँ, हम तोहर बेटा नहीं छियो आ तू केना के कहै छी कि अहीं के बेटा छी? माँ जी, आगे तोरा शर्मो भेलो कनेटा? तू हमरा से पूछ ने लेती, केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेली? केना के छीन लेली? आगे के कोने के लगे गे मटकी, गे गोरकी, गे एके गो झाड़ू लगे या का एकरा हम भूत झाड़ दै छियै। कहिया से एकरा वजन भूत लगी भेलै ने। एगे, कहिया से वजन जनिया भेली? आगे एगे, तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेली? एगे, हमे की पूछे छियो, एकर भूत जे झाड़बी त कहिया से डनिया वजनिया भेली है? अरे, तू चुपचाप रह, बुझले ने? तू बोलै छी ने त हमरा नहीं रहल जाइ छौ। नहीं रहल जाइ छौ त हेने जे सोन गरा जो सोन छोड़ैया। बुझली ने? कोढ़िया नहतन दुल्हिन, तोरा शरम नहीं लागल कनियोटा? ए भैया लो। आगे, ई जे हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै, तू कतऽ रही? आगे। एगे, ए। तो शरम नहीं भेलो कनियोटा? आगे। एगे, एगे, देख। एगे। एगे, एगे। हाँ? ठेकिन देखिन, ठेकुन बताती लाग गेलो। एगे, तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? तो शरम अइलो कनियोटा? आगे, कि माँ जी भिक्षा दै छै, हम केना के छीन लै छियै? एगे। आगे। चश्मा वाली मर जेतो, हेगे, मर जेतो, मर जेतो। एक के हना खन दाना न धोतिया, पुनित पुराना करिया में रहोगे, रहो धोतिया के पुनित पुराना नगा रमये राम। गे, हमरा सोच हट। ए, ए, हट, हमरा सोच से, हमरा सोच से हट, बुझली कि नहीं? से तोरा एते गोसा कहिया से आबे लागलो? एगे, हे हे रे, तू टा नहीं बोल, बुझली ने? तू हमरा घर के बर्बाद कए देलही, बुझली ने? बर्बाद कए देलही तू हमरा घर के। हमे? आ एकर एहि जनानी के ते मन नहीं रही बढ़ल। बर्बाद तो नहीं कर लियो, लेकिन हमें कहे छो, फरक फरा बने से पहले भाग जो, भाग भर की मैं भाग गे, भाग भाग लगे। आगे माहे रे। भाग गे, भाग भाग लगे। अहे सासु माँ, माँ जी। की गे, तू जे फड़ा बन लेलही? एहे के करा है मुहबा देखा बैले? ए बाबू, एक एक ए रुकाओ, हमर बड़की माँ मर जेते। बड़की माँ, एक भाग, जल्दी भाग। रे कोढ़िया, तोरा हमरा पछो जे मरि जेतै, तोरा तऽ होइ छौ कखनी मरि जाइ, बुझली ने? एगे। माँ जी। तू नौटंकी करबही? एक बेर अहाँ आगा से हट जाइयो माँ जी। से की बात छै गे? माँ जी, गोना करा के घर कोहबर में ए। तोरा केहन सनक लागै छौ? माँ जी, एहे के करा है मुहबा देखा बैले? वह मन मा अइलो हे पोपी ऊ रहे। ए, ओना हमरा देह लग से अलग रह, बुझली ने? ओहो ककरो बेटा छियै, तू किया ओकरा लिखो झुको? माँ जी, हे गौना करा के घर कोहबर में दे देलको सुशील चोरवा के जन्मल चोरवा चोरा के भाग ए गेल। ओ बाप, ओ बाबा, ओ एक बाप गए। एके खेलकड़ी बुढ़िया है ना। मेरे कोढ़िया, क्या तो हमरा खेलकड़ी कहै छी रे? अरे एकरा बुझे। नहीं कहै छी, एकरा नहीं कहै छी। एके शरम कर, तोरा सनक हमे रहतिए, जहिया हमे तोरा सनक रहिए ने, एहन एहन से छाती तोड़ देलिए। आब ने हमरा कोई नहीं पूछे छै। तोरा सनक रहिए तऽ से कम छोड़े नहीं रहिए। तू तो आगि लगा देबी हे जतऽ तू रहबी ने। आहे बेमानमा, आहे ककरा पछोरा ताहू हे गेलहो, भरले जवानी के बेमान। माँ जी, अहाँ आगाँ से हट जाइए। किया हटि जेबै आगा से गे? तोरा का से पखरबाजी करे देबो? नहीं हटबी? आगे। एके नहीं हटबी, धकेल दे तो मर जेबी। सुनै छौ ने पंचोलवा के गप? सुनै छौ ने? माँ जी। यहाँ सब